नमस्कार, कार्यक्रम खट्टियां मिट्ठियां गल्लां च थुआढ़ा सुआगत ऐ। में थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह ते मेरे सैहयोगी शमी जमीर। अज्ज दा विशे ऐ टुकड़े टुकड़े। दरअसल पिछले दिनें श्रद्धा केस सामनै आया ते श्रद्धा केस जि'यां ओह् मामला निपटेआ गै हा, इ'यां छानबीन चला गै करदी ही, इक होर केस सामनै आया अंजन दास नांऽ व्यक्ति दा। इस माह्नू दे बी जेह्ड़े, अंजन दास दा, इस दे बी जेह्ड़े टुकड़े टुकड़े करी दित्ते गे न। ते विशे बी असें इ'यै रक्खेआ कि गंभीर विशे ऐ अज्ज दे समाज च कि जेह्ड़े इंसानी मनुक्खै दे टुकड़े करियै, उसदी हत्या करियै फ्रिज च छपाई दित्ता जंदा ऐ। थोह्ड़ी होर ज्यादा जानकारी मेरे सैहयोगी शम्मी दमीर होर थुआढ़े कन्नै सांझा करङन। शम्मी जी। सभनें तो पैह्लें गुलिस्तान डोगरी चैनल दिक्खने आह्लें गी जै डुग्गर, जै डोगरी ते जै भारत। दविंदर जी, बड़े अच्छे अच्छे जेह्ड़े तुस सब्जैक्ट लेई आंदे ओ खट्टियां मिट्ठियां गल्लां च, ओह् वाकई ओह् साढ़े दर्शकें दे दिलै दे करीब सब्जैक्ट होंदा ऐ। कि'यां जि'यां टुकड़े टुकड़े तुसें अज्ज दा जेह्ड़ा विशे चुनेआ, एह्दे उप्पर गल्ल करनी बड़ी गै जरूरी ऐ और बड़ी जरूरी लोड़चदी ऐ कि किश पले पैह्ले, अज्ज थमां 2-3 साल पैह्ले टुकड़े टुकड़े गैंग दा इक बड़ा प्रचलित होआ हा ते पूरे हिंदुस्तान च उसने अपना नांऽ कीता ते ओह् हाले तक बी ओह् चला करदी ऐ, ओह् टुकड़े टुकड़े गैंग ही। फ्ही ओह्दे शा पैह्ले इक तंदूर कांड होआ हा ते मतलब अपनी फीमेल गी उसी उ'नें टोटे टोटे करियै ते ओह्दे फ्रिज्जै च, ओह्दे च, तंदूरा च पाई दित्ता। फ्ही हून किश पलें पैह्ले असें ओह्दे उप्पर कीता हा प्रोग्राम श्रद्धा उप्पर कि श्रद्धा दे कि'यां टुकड़े टुकड़े ओह्दे गै अपने चाह्ने आह्ले ने करी दित्ते। फ्ही जि'यां तुसें हून गल्ल कीती ऐ, दिल्ली च इक पुत्तरा ने अपने बब्बा गी नशे दियां गोलियां खलाइयै ते नुहाड़ी हत्या करी दित्ती ऐ। पुत्तर, सिर्फ पुत्तर गै नेईं, ओह्दी मां बी जेह्ड़ी, ओह् बी ओह्दे च सौतेला पुत्तर दी मां जेह्ड़ी, उ'न्नै जेह्ड़ा एह् कारनामा जेह्ड़ा अंजाम दित्ता ऐ। दिक्खो, क्या मतलब कि एह् ऐ कि कौन कु'दे उप्पर यकीन करे? हून ते हालात नेह् होई गे न कि दिक्खो, मारने आह्ले कौन? एह् पुत्तर। मारने आह्ली कौन? एह् लाड़ी। एह् मरवाने आह्ली कौन? एह् मां। मतलब, क्या परंपरा शुरू होई गेई ऐ, जि'यां कि मते बारी दिक्खने अस कुदरे, घर आह्ले ने अपनी लाड़ी गी मारी दित्ता नजैज सरबंधें दे कारण। एह् जेह्ड़े सरबंध न लोकें दे, नजैज तौर उप्पर जेह्ड़े बनी जंदे न जां कुदरे केह् कारण होई जंदे, पर एह् जेह्ड़े हादसे, जिसलै एह् चीजां होंदियां, ठीक ऐ, प्यार मुहब्बत बिच सब कुछ जायज ऐ, मगर ओह्दे च एह् थोह्ड़े जायज ऐ कि जेकर तुस कुसै गी चांह्दे ओ ते ओह्दे चाह्ने दा मतलब एह् निं कि दूए दे अपोजिट तुस उसी टुकड़े टुकड़े करी देओ। ते एह् परंपरा जेह्ड़ी ऐ, ठीक निं ऐ। एह् इक खबरै जे नशे आह्लियां गोलियां खाइयै, उ'न्नै बी आपूं बी खाद्धी दी होनियां न, की जे कोई बी इंसानियत दा कतल करना, एह् इंसान दा कम्म निं ऐ, हैवानियत बी निं करी सकदी। इवन तुस मती हारी बार दिक्खो कि सप्प, शेर, हाथी, ओह् किन्ने जनेह् जानवर बी बच्चे गी ना मारने शा पैह्लें 10 बारी इ'यां सोचदे न कि बच्चे गी निं अस मारचै। पर उं'दे च बी ऐ थोह्ड़ी जेही, अस हून इ'यै आखी सकदे आं कि उं'दे च बी इंसानियत ऐ। पर एह् जेह्ड़े साढ़े इंसान जेह्ड़े कलयुग दी, मिगी लगदा ऐ दविंदर जी, शुरुआत लगी पेई ऐ हून। अस एह् निं आखी सकदे कि कलयुग खत्म होई गेआ, कलयुग दी शुरुआत होआ दी ऐ। जिसलै पुत्तर बब्बा गी, लाड़ी घर आह्ले गी, भैन भ्राऽ गी, जि'यां हून 2-3 दिन पैह्लें पंजाब दी इक खबर ही, भ्राऽ ने भैन गी मारी दित्ता, कोह्दे पिच्छें? जायदाद पिच्छें। एह् परसों दी खबर ऐ पंजाब दी। मतलब दिक्खो, मतलब एह् जायदाद, उ'नेंगी बी पता ऐ कि कल अगली गैह् पुट्टनी ऐ, विश्वास कुसै दा, जेकर कोई चली गेआ ते रिश्ते नाते जेह्ड़े नाजुक रिश्ते होंदे न, एह् लभदे निं हैन। राकेश कुमार होर, जै श्री राम जी, साढ़े कन्नै जुड़ी गेदे न दविंदर जी। Thank U Rakesh ji तुं'दा, तुस साढ़े प्रोग्राम वाच करदे ओ, दिखदे ओ। जेकर साढ़े च कोई त्रुटियां रैंह्दियां, तुस ओह् बी असेंगी दस्सी सकदे ओ। बड़ा शैल लगदा जिसलै साढ़े कन्नै केई दर्शक जुड़दे न ते असें बी मनै कन्नै लगदा कि साढ़ा प्रोग्राम इक सक्सैसफुल होआ 'रदा ऐ। बिल्कुल, जेह्ड़े विशे जेह्ड़ा हा चुने दा हा टुकड़े टुकड़े, एह्दे उप्पर अगर गल्ल करचै तां अंजन दास तकरीबन 6 म्हीने थमां जेह्ड़े गुआचे दे हे ते ओह्दी जेह्ड़ी रिपोर्ट बी जेह्ड़ी दर्ज कराई गेदी ही ते तलाश जेह्ड़ी चला करदी ही। हून जेह्ड़े मामला जिसलै सुलझेआ ऐ, जिसलै हल होआ, मामला सामनै आया, सारा सच्च जिसलै सामनै आया, तां ओह् जेह्ड़ा 6 म्हीने थमां गायब हे ते उं'दे जेह्ड़े जानकारी ऐ कि 10 टुकड़े जेह्ड़े कीते गे हे, शव दे जेह्ड़े 10 टुकड़े जेह्ड़े कीते गे हे ते ओह् जेह्ड़े फ्रिज च लाई दित्ते गे हे। इत्थै थोह्ड़ा रोकना चाहगा। विनोद खजूरिया होर न, जै श्री राम जी। जै श्री राम। एह् बी साढ़े कन्नै जुड़े दे न ते साढ़ा कार्यक्रम जेह्ड़ा दिक्खा करदे न। ते अगर गल्ल करचै जेह्ड़े केस दी, तां ओह् अंजन दास हुंदा केस जेह्ड़ा, ओह् जेह्ड़ा 10 टुकड़े जेह्ड़े फ्रिज च उ'नें लाई दित्ते दे हे। ते ओह्दे बाद ओह् रातीं बेल्लै जेल्लै बाह्र इक-इक टुकड़ा जेह्ड़ा बाह्र सुट्टेआ जा करदा हा ते इक-इक टुकड़ा जि'यां पुलिस गी मिला करदा हा, पुलिस छानबीन च ते लग्गी दी ही। ओह्दे बाद जि'यां एह् अग्गें-अग्गें पुलिस छानबीन करदी गेई, तो वीडियो जेल्लै सामनै आया, सीसीटीवी फुटेज जेल्लै सामनै आई, की जे हून त्री अक्ख जिसगी सीसीटीवी आखेआ जंदा ऐ, ओह्दी बी बड़ी सारी मदद जेह्ड़ी मिला करदी ऐ। ते ओह् जेल्लै केस होआ, हल कीता, तां पूरी जेह्ड़ी मां पुत्तर दी जेह्ड़ी सच्चाई ही, ओह् सामनै आई ऐ। ते जानकारी एह् बी ऐ कि एह् जेह्ड़ा नशीली गोलियां उसगी दित्तियां गेइयां हियां, ओह्दे बाद उसदी हत्या करी दित्ती गेई। एह् जायदाद दा मसला होई सकदा, मिगी लगदा ऐ दविंदर जी, कि जायदाद पिच्छें उ'नेंगी जायदाद हड़पने आस्तै पैसे बी ते उं'दी गै ऐ ही जायदाद, फ्ही हड़पने दे चक्करें च ओह् ते चली गेआ जिसी मारेआ, ते क्या एह् बचन? में ते चाह्न्नां एह्दे उप्पर ऐसा कनून, ऐसा इक ओह् बनना चाहिदा कि जेह्ड़े नेह् कारनामे करदे न, जेह्ड़े कि इंसानियत दे खलाफ न, एह्दे आस्तै कठोर शा कठोर स'जा होनी चाहिदी दविंदर जी, तां कि जेह्ड़ी आने आह्ली होर पीढ़ी ऐ, उ'नेंगी एह् दिक्खियै पता लग्गना चाहिदा। जि'यां तुस गल्ल करा करदे ओ आफ्ताब जेह्ड़ा, दिक्खो, उ'नें किन्नी, मतलब, गलांदे ना कि, मतलब, साढ़े कोल शब्द निं हैन, इन्नी बेइंसाफी कन्नै उस चाह्ने आह्ले जे दो, दिक्खो, अस कुसै गी 2 दिन बी चाह्न्ने ना, ते नुहाड़े कन्नै बी साढ़ा प्यार बनी जंदा। अस निं उसी चंड मारने शा बी पैह्लें 10 बारी सोचने आं, "यार, इसी चंड लग्गी ते निं जा कुद्धरै ऐसी जगह, क्योंकि एह् मेरा दोस्त ऐ।" पर इन्नी इंसानियत गुआची गेई ऐ, इन्नी इंसानियत जमीनी स्तर पर टुरी गेई ऐ कि असेंगी अपनी इंसानियत भुल्ली गेई ऐ। ते नेह् कारनामे एह् हैवानियत गै करी सकदी ऐ दविंदर जी, इंसानियत निं करी सकदी। रिश्तें दा जेह्ड़ा कत्ल होआ करदा ऐ, मौजूदा दौर च जेह्ड़ा रिश्तें दा कत्ल होआ करदा ऐ, केई मामले साढ़े सामनै औंदे न ते अस उ'नेंगी इक 2-4 दिन चेता रक्खने, ओह्दे बाद भुल्ली दिन्ने। जि'यां पिछले दिनें बलौर दा जेह्ड़ा मामला सामनै आया हा, इक अपने गै जेह्ड़े इक भ्राऽ ने अपने गै भ्राऽ ते भरजाई गी मारी दित्ता हा, ओह् जमीना पिच्छें मारी दित्ता हा। होर बी मते सारे जेह्ड़े मामले सामनै औंदे न, 6 म्हीने बीतदे, साल बीतदा, उसगी लोक भुल्ली जंदे ते चिरे नमां केस जेह्ड़ा सामनै आई जंदा ऐ। अज्जै दा विशे इन्ना गै। कार्यक्रम खट्टियां मिट्ठियां गल्लां च एह् जेह्ड़ा गंभीर विशे लेइयै अस आए हे, की जे एह् जानकारी जेह्ड़ी सांझी करना जरूरी ही। ते हून मिगी ते मेरे सैहयोगी शमी दमीर होरें गी देओ इजाजत। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।